भाई जितना सिंगार पटार कर तनी का कहीं नैहर के जौन माजा रहे तौन ससुरा में नहीं खे मरत त मिल गेली पिया करके अब हम का कही ना जानू पिया भवन मन लागो तो नइखे दिलवो के ना मिले आराम भले बानी ससुरा में करे जा उठ पे तोहरे बनाम भले बानी ससुरा में करे जा उठ पे तोहरे बनाम। अच्छा ही हो दशहरा के बेर आई हो संग ही चाट छोला जिलेबी खाई जाए काहे राजा जी। अरे तो बनल हो का करतरू। अरे रउआ खाती कुल मन डोलावे खाती अरे मन सोच धज लो सोना हम आवत तनी तनी मुंड बनाई के अब हेकरा पर मुंड ना बनाई बिनु तो हमारा देखिए के नशा हो गइल बा सूती जाई ठीक नु जान तनी मेहरारू के सोरहो सिंगार जौन हम अपना पति के खुश रखे खातिर जननी। हाँ तो सुनो ना आवत तनी मुंड बनाई के तनी तो कुछ हमहू मजा ले ठीक नु लइका 1200 कला सके वो काम तनी आई जल्दी तनी कोने ठीक बा तनी भैया तनी तनी भेंट कली का करतिया चिंटुआ के मम्मी कहाँ रह तनी घरी बे ओजे रहनी हनु कहाँ अब काका जी के द्वारा पर ओजे हमारा पता लगा कि उन्हीं कुल जम के हो रहल ना कुछ ना अतना दारू सस्ता मिलता घीओ से महंगा दारू भइल बा मेहरारुओ से महंगा दारू भइल बा हमार सोना तू का बुझलू आई दारू तो तोहरो से महंगा भइल बा। दारू अगर दारू पी के हमारे जरी सटम छुए छावे ना दे दारू लेखा त तू ही लागत तरी हमर मेहरारू ए सोना हताना मत करी आवा ना को दी तोरे पटोना हटी होने हटी ना हटी। अच्छा सुनो अच्छा भी तैयार होलो हम आवत तनी तनी उनकर का जने घुमसा की का लगावे करल ह ठीक नु पी के आई तो घर में बाजार लगा दे। अब तहरा के देखते फ्रूटी के नाशा हो जाओ तो हमार दोस्त का बा तो हमारे के देख के नसियाई बाकी पियो ना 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 हम तहर क्रिया खतनी हम दारू मिलला नु तो पी के गिर जानी बाकी ऐसा ना किन के पियनी नाली में गिर जाई केहू ना रही तो वही में बुड़बुड़ाई के मर जाई। हां तो ना ना पियो बिना हम रानी हो जई आज हो दादा ई का कहत रे तू रानी हो जइबू तो होय जुआठ के ढोई हम आवत नहीं ठीक नो ठीक है बजाई बाकी पिए का होता कहे देवर जी का कहत नहीं आई बैठी का होतिया भाई भैया कहाँ गइल बड़े हो भैया बड़ी घड़ी दहिने पाए चलता कहाँ हमारे का भरमा के कोई लहनुनी कहत रहनु कि आवत नहीं धन का गाजत रहन हमारा को हनु आ करे बस जानतनी पता लगता कि दारू रुपया तारे गांजा पियो तारे उहे नु उनका के समझाई जाए ना तो बुझाते कि घर बिगड़ जाई। हनु हां ठीक बात हम पता लगावत नहीं कि कोना संग बैठक तू लगावत तारे और पियो तारे खूबे घड़ी आ भका भका मुंह बसाता सुतला। हां तो फिर सिखावत देखो तू कुछ अब हम कतना सिखाई मेहर है मेहरिए ने रहब उनका छाती पर ना चढ़। ठीक है भौजी हम देखो तनु कि कहाँ बाड़े भैया हम जा तनी खोज के पता लगा के आवत तनी उनके अब हमारा चिंता हो। अरे भौजी अब न भइले पियो कर पहले तो ठीके ठाक रहले हैं कमातो नहीं खनु। अरे तभी लोग नशा पता करते रहने के पता लगावत तनी जानू उ संग धराइल बहुने के लइकन के संग का पियले से जिंदगी उरिया ई ना बताई जी जाई तनी समझा दे। ठीक बा भौजी हम पता लगा के उनका खमावत है जाई का हो भैया कराओ अरे देले रह पला मर्द हारे खातिर लेके बैठल बन हे जाए वही मटेरियल कुल राइला मार के भाई आई लानु रह ना ना के होय ना बैठल का भैया बा अरे जय हो देवता बड़ी चढ़ी कोने कोबेले हम हारे के तो कोबेले खोजत तनी कि कहां बाबा कहां ना बाबा तो हम कहलिए कि भैया बोलवन भाई तन देख ली कि के बा के ना तो हम जानबे ना करू सही के लिए आके ध देले बा ए तारा खातिर कोबेले बैठल बन लेके कहू किया हो हम मटेरियल में रखल भाई तो हारे खातिर भूसिया छीट के गैया के दौड़ले चलनी तन देखी तो कहिल तो का भइल ना ना एकदम निमन की माल धइले बन तो हारे खातिर मत बोलाई नहीं है सबका भैया हमर नहीं के आइले ना ना उ नहीं के आई उ हमारा के होइबे ना करी ऐसन जगह तारा के बोलावला ही बानी हम हनु हां हां काहे सीसीए काका धइले बा सब ढेर दिक्कत हो जान जी जान जी ई बात गांव से मार के गांव से चल देबे के बा जान जा भाई की कोहतर निके मौगी हां कहाँ जाई अगर घरे रहत नहीं कि कहाँ घूमत नहीं हमने कि
एगो भाई के रहनी है काम रह तनी 2 मिनट के काम बा बोलैले आवते बानी तो दारू पी के मत अब बताओ सजल लिया तनी मनी सजल बा एगोरी अपन लाइन मारे त सुननी है एक दिन दे ना हम जानलो भैया एक दिन घरावा में गोइनी नु अभी नहीं बानी ते देखनी कि भैया ओकर चूड़िया है तेरी करत रहत अरे उ बैठा रहे संगे एक दिन हम गो रही तोरे के खोजत चल गनी दुआरी पे बोलानी करे भाई बाहर रे हां तो देखत तानी कि तोर भाई छोटका बैठल बा तोर मेहरारू बैठल भी ये पलंग पर दोनों संग ही हनु हां हम तो देखनी तब छरक के उजले आ हो भैया करनी तब हम ओकरा से काहे के डराई डेरा के बा उठो तहार बबुआ बियाह के बारे में बियाह के नइका सोचे के और का बियाह को के लिए बड़ा भौजी के 4 रुपया तारा तू मैं पैसा उड़ा दिहल पैसा रखले बड़ा बिना पैसे के पसरल बियाह पैसा के नहीं बुझाता ओए कि घूमो मैं तारा हो कोई ना छोड़तिया ओकर ता ठीक दे भाषा लागत बा ना भैया सुनो एजा आरी कगरी लोग कहि तो लइका पूजा के कहियो सुनु ओकर ले कहे से चला हम कहब लो तनी भाई ना हम पियब ना अरे बुढ़ ना भैया हम ना पियब जे पियो ना हम ना पियब बात के का लेले बड़ाई ए मत भैया तू बिगाड़ा तारा माल मारा है धरे तू बैठ कब तनी लेबे नु हां आ तब त हमरा के चार जूता मरियो कर खराब बुझाई त हां हां तो देखी तन तात को सब टोनी खतर भैया कमार लेबे तो तोनी मनी रंग बनाई ई तो टोनी खा कि ये खाली चाहा लेबे कि ना तो जल्दी उतरी ना अरे भैया ई तो बड़ी ठीक लागत तारी ले भैया ले ले कब मारेला ना अरे मार ले तो मारला ना मार ले तनी भैया ई तो अच्छा करता रे हां पैसा नशा करता ना अरे भाई नशा ना थोड़ी। अब ते बताओ भैया बा अब विटामिन है ठीक लागत विटामिन रे भैया अब बताओ कि हम गलती कि ते गलती हम गलती भैया ते सही बाड़े एकदम हाँ? सही लागत रे सही बानी नु हां ई जान जो कि ई जो मन टॉनिक खानु हां पी लेबे त भैया ले पूछ लो भैया ले पूछ भैया ले पूछ का हम पूछी भैया ले तो भैया कहत नु तो बात हो जाई हां भैया ले कहत नु ये भैया ई तो तीत लागत रे खान हम चिखाना चिकन तई बुझाता नु नसल रे न मारो का माल एकदम पी लेबे तो एकदम बुझाई के भैया देसी पिया उतर से हमरा के बहुआ ब्रांड हां मरला के बाद ब्रांड का कहला भैया बे ब्रांड कहला कि मरला के बाद तू जो अपन भौजाई कि ना भौजाई शीशा लेखा लौके लागी तोरा तहरा हमरा त लौके भी मार ले खाली चल वहां धर तन तर चल अभी चल खत्म कर बोका माल तो ला मार ला तन तू ही राम रा सब पी ला हम कहो भाई बताओ भैया चलो तला क्या कबले ए कौन मार तू हमारा के मत बहुत पी ना हम पानी का ना तो पी फूल मारे जब वो काटने में हमरा तीत लागत भैया हम ना पियब तो पैसा लगल बनो हां मार का माल है अगर पी जल्दी खत्म करो अरे भैया ई गा गोइली री बकाओ को भैया चकना को ए बट मार मेरे वो अभी मंगा दिए होगा हां का ए और माल मार दबा ले अब लगा शंकर बाबा तले पिकअप आजी मार भैया पी मत हां अब तोर नशा हो गइल बा चल भाई काहे हम पहले बारी तनी मनी चल इनका कैमरा का करे के सोच कर देबे के मार को भेज बोल ना बोल भैया इनका नशा हो गइल बा तो चल भैया हां भैया बाणे हां चल भैया बाणे नु हां चल तो चल निकल भैया बाद में समझल जाई हां चल हमने के तो ठीक है कइले बाणे काम हां चल चल कहां चले के ना बल लगा पूरा दे भैया उठ हां उठ है अरे भैया चल कैसे दे भौजी तो चल अगर भौजी तो आएगा तुम खातिरदारी करे हन अब कौन है भैया हां चलो भैया घरे चलो बतियाओ मत चलल जा हां चल जा ना हां चल जा जाते हैं भैया मिलल जाई एकदम भाई चल ठीक बात टाटा। हो हाँ, हाँ, ठीक। टाटा बाय जाता रही हाँ हाँ भैया चल चल भौजी के ए बार भौजी तो ए बबुआ जान तो नहीं है बीजू आम के बिया डर ले बनी आम के का कहत आम को से तड़ू जब भैया दारू पी लेल बड़ा आई हिम्मत लगा ना उ तो मनबे ना करी घरे कसम खा के गोइल है
आ पी ली हलस नु बाई त बाजार ला मरत त हमर बड़का बड़का बात समझा के जाला बाकी उहे गोबर वाला काम कर दी पी लेला बा ढर ढिमलाता आवत ढर ढिमलाता आवत चल भैया चल ढेर पी ले हम कतवा संगे का ली भैया ना ए भाई हां पहुंच गेल बन जा घरवा हां भैया दे तो भौजी बैठल बिया आई आ बैठल बिया ले भौजी धनिया धनिया निकल फात ले बिला तल बे तलवा पो निकल भैया तीत बा ले भौजी ले बतियाओ हम तले आवत नहीं है थे ते बतियाओ ले भैया ते बतियाओ का ए सोना ए भौजी बानी है ना हमारे से दूरे रही आ हे सोना दूर रह। काहे सोना काहे काहे का काहे कह के गोरनी घर ए सोना हम बिल्कुल कमवे नहीं खइले हैजल फोकराइन महकतनी होने जाई होने हो जा बैठी हमारे के सुनो सुनो सोना वो हम बिल्कुल कमवे नहीं खइले इहे बात के हमारा गम बा कि ये सोना तारा दोनों खोदोना में के कइले बटोना तू पहले हटी तो हो जा अरे पहले हटी देख देख होने हटी पियले ने की है तेरी भर आई थी अरे हैं? देखो देखो ढिला जाइए नहीं, अरे देखो पियले ने की रे बा तहार पति परमेश्वर होला पियले हम रहती तो हमेशा कैसे आई बताओ आ देवरू के भेजल रहनी है ऊ केने बने भैया गोइल हमका द्वारा पर डिब्बा उठा के मैदान होके आवते रहल आवते तो हम बोलावत नहीं पूछ लिया अरे वो पियले नहीं खी ना तारा बार के क्रिया रे वो तो चाहते बनी कि हम मर जाए तहरा बार के क्रिया तहार क्रिया छोड़ के तहरा बार के क्रिया तारा लिपस्टिक के क्रिया के भले लिपस्टिक गढ़ा में बिगा जा अरे वो पियले नहीं खी तनी मनी काहे पियनी है वो कहले हलो नु कि तहरा बारे में शिकायत करता हूँ तो हमारा देख ना गई का शिकायत करता लू हम का कइले बनी यह शिकायत कर कि हई सावन में छोट देवर से चूड़ी गिनावा उतर हो गाटा धरवा के देवर से उतना मजाक ना चलेला और भी कुछ कुछ केहू कुछ कह दी तू हम मान ले और भी बाबा कुछ कुछ कहत रहे हैं लोग का कुछ कुछ कि सोना तहर साड़ी है हमार दिहल ना हो रवेन किन के ले रगनी मोलवा से तो हमार तो ग्रीन रहल तो रेड कहाँ से हो गई रउआ तो पियला में बुझाइबे ना करी कुछ बोल दे उहे नु ले रहनी रेडवे नु ले रहनी आ गिरिन गिरिन कइले बनी रेड लिए रहनी तो उहे तो कहत रहा ससुरा भैया बा कि भौजी रउआ होश में बानी रउआ मन तो करता नहीं कि मार पीस दी परम पत्नी ए भैया खतरा मत करते आ गइले ससुरा ते झगड़ा मत कर भैया ते काजी आ गइले पियले बड़ा हां भौजी पियला छा भौज कब, पियला कब? मत भैया संगे कब उनका पलानी में रहना मत भैया क्या पियला ससुरा का हमें के पियला हो ए पियले हो हम कहा तेरे भैया कहत रे अभी तो फसाओ तेरे करे ना हो भैया ये हमारा मजाक कर दो तुम्हारा जान करबो एक मारो भैया करके मारो हम ना मार अरे भौजी गिर के बेहोश हो गई बेहोश हो गई का ले भौजी पानी ले आओ ए नहीं के सिन भल निमल ले फिर से उनसे बुझाता थी तू सो गइल करे के तम पर हनिया लो जगह वाले पानी ले आओ भौजी ले आओ भैया का होछा नहीं खावत ले आओ भैया का चिमर पानी माल भौजी ले आओ मोहराल भौजी उठ भैया अरे भैया तो धाव लग बता ले सोना धाव ला दे भैया तेरे तो तू कहो सोना कहाँ थे हां भैया तो हम मोले थी भौजी थाली मोले भैया आओ कहाँ बैठे सोना कइले बनी रउआ बुझात नहीं खैची को आओ भौजी सोना तू तो पियले बड़ा हो तू तो अरे पियले भौजी है हमरा की है पियोले है अपने तो पियले है अरे भैया पियले अरे ना ले ना होता आते ते ओकर कहला बड़े ते हमरो के मारब काजी अरे भैया अरे तो ये ठगे भौजी मार चले रहे बे के होते नहीं खे मत मार भौजी मत मार नहीं मत मार बतावत काहे नहीं खे करके भौजी मत मार भैया जा दे इज्जत पर के दाग लग जाई देखो सोना मत मार ठीक है नहीं सोना कहले गांव नगर सुनत है का कही गांव नगर रउआ इज्जत के लजबा क्यों बुझा रह दे भौजी और मत भैया के मार आ तू पियले रह जा ना भौजी बड़ी अरे पहले हलो यार हम भैया हमरा के बड़ी पियले है पूछ पियले के घर में कही ना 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 जानत नहीं कर हां भौजी हमरा के बड़ी अरे तानी मुनी और पियब हमार क्रिया खाए के और पियब धल भौजी लास्ट क्रिया क्रिया खा ले लास्ट क्रिया खा ले तारा सोना
तारा खुदो ना के खिया के हंस मत हंसल मत अब हरसिन कम तहार हमर बांटा केने को कहते नहीं कि दारू के भाई के हाथ ना लगाई बाकी दारू के मेहरारू के हाथ लगाते। एगो बात कही हाँ रौआ हाँ गंगा जी में हाँ जाके हाँ हाथाना पानी में डूब के कहब हाँ, नु हाँ। कि हम ना पियम आ, क्रिया खाइम तो हाँ। हम मानम ना। ए भौजी अब ना पी भैया एकर गारंटी बा अब ना पे भैया ना नहीं पे बाकी तार भौजी कहतरी हाँ। कि हाथाना पानी में हाँ। हाथाना पानी में हाँ। हाथाना पानी में ना भैया तो डूब डूब जेबे। के मरिए जब तो बोले के दरोइया हम ना पियो अब नहीं पे भैया हां भौजी को कह दी हमनु हां ए भौजी भैया ना पी गलती हो गई गलती माफ कर हम माफी है बाकी हम 6 महीने जाके नहीं रहब ना भौजी ना। चल जेबे तो भैया कैसे ना, रही ना, 6 महीने में हमनी ठेठरा खाना बना के खियाई ठेठरा काई हो जाए के ना वहां हेलो। से रामा का भैया हम मानम ना जब बोले रहे हैं हम भैया के फोन कर देले बनी अब वही पे करी हेलो इनका भी नजर नहीं जाए ठीक ना ठीक बा भैया भैया भी जाए नहीं कि ना जे भौजी भैया बच्चे तू चुप ते ससुरा ते झगड़ा लगा चलता चुता ते समझाओ तू रामा का बेचंगा पेला तू ही हाँ? न चुता ते सुनो जइबू त जिया भी कैसे आहे पूरा भरल दारू के शरीर के करेजा फाट जाई त सियब मन कैसे तो करता कि जहर खा जाई मैं है चंपा कल गड़वा धले मुखिया जी एकरा में चला के पानी है दिल के ना पीबू त पियब कैसे पी पी के रहुआ बात ढेर बनाई ना, ना हम नहीं पियब तारा क्रिया तारा तारा चूड़ी के क्रिया तारा लहठी के तारा सूतर के का न है मंगल सूत हई हेराउरे नाम कह हनु हां त एकनी के क्रिया छोड़ के मैं चीज के क्रिया तारा अब वैसा न काम ना करो। बिल्कुल पंचायत भी करवा अरे हमर करी जा ओ मानी बनी रहुआ अरे खुशबू महकतरी हो मरले बनी फोग से गोल लगा लगता नहीं जे हमनी के हाँ भैया हमनी के चैनल के देखे के बा सब्सक्राइब करे के बा लाइक करे के बा हाँ जी। और वीडियो के जतना से जतना हो सकेला एकरा के आगे बढ़ावे के कृपया हाँ। करी जा सबे पूरा भोजपुरी समाज समाज के हमनी के गोड़ छू के गोड़ गोड़ लागते हैं बात के कामना करते हैं जा केहू का मरद पियकड़ होखो बाकी मेहरारू जौन ए भैया सुना होके के चाहे ना काहे कि कि भैया हमरो के का पियोले बात हैं देखलो कभी वीडियो में रोरा सब है देख ली ठीक बा अरे वो कम थोड़े बनी मार ले दू चाभा का वो मरला बनी ए भौजी भैया के काला से पियोले हरियर हरियर सावन में चूड़ी देले बड़े ऐसनो काम ना करे के चाहे कि मर्द देख के खिसिया जाए आए भैया तो लिया के ना देबे तो हम ना देब मैं तो हम लोग का दोनों जना मान जा लो मान या ले तो सॉन्ग छोड़ दे।